धरा हो हेन ये करा घुमाओ थरिया बा हकुल चालू बा न हां धरा एगो बात कह तनी हैं अपन भर पेट खाए के बाटे हां तब केहू के ताके का नहीं खे बुझाइल न अब का दई हो कौन दई दिल पीस हां तहर दिल से बिल से पेट ना भरेला ना जवानी एगो बात जवानी हुए खोजो चाहे कुछ खोजो हम बताओ तनी माने जो शौक शौखे रह गइल हमनी के का हां सोचनी जा कि पतो हो यहाँ से तो हमनी के मिली नीमन बाउर खाए के हमार सही से कढ़ा ताटे छलक छलक ता जा ताटे कैसे रसा दे बताओ लखा बनावो तनी जा खा तनी जा हमनी के अब इहे बाटे अब हमनी के जिंदगी में का बाटे पेटवे न पुत भातार बाटे पेटवे खातिर आदमी अपन खाई या पी के जिंदगी है मजा खूब लिहा बूढ़ी जब तक दीहा दिल हमारे के दीहा। अच्छा ठीक बा सुना गइल बुझा गइल अब भाई रास्ता हम कैसे करी कहानी है कि कल छुलिया जालियो तो तू कहना से डेरा तर हमरा समझ में नहीं के केकरा से बनाओ डेरा के बहो हैं केकरा से डेरा के चलो यही तरह खाए दा का करे के बाटे खा खा पनिया ले कैला ह हैं पनिया ले कैला ह एको दिन हमनी के सबक पूरा ना बाप रे बाप बोला बोला आतना जुड़ाई लो चाहे कुछ कह मुर्गा मछली के बातें कुछ अलग बाटे का बहुत बढ़िया बहुत सुंदर मुई तारा हाथ खइला से जान जी हन सलाद एगो लगे रहेला स्वाद कहल जाला कि स्वाद कहल जाला स्वाद अरे बाप रे बाप अरे हाथ कितना जरूरत हो दादा 1100 तार 1100 हमार 2200 तुम आओ तो आप कैसे पेंशन आवो चाहे मत आओ का खोइला में कौन चीज के कमी करे के बा हो आज जांगर बात तो सब कुछ बाटे जांगर नहीं के त कुछ नहीं के ई बात याद रखी हो हां हमार बात मानत आइल बड़ा हमारे बात माने के बाटे क्योंकि कहाला में पड़े के नहीं खे बेटा पतो कम फेरा में नहीं की बात तनी कम खाइयो मछली ढेर खाइयो बेटा पतो के हमनी के फेरा में जब केहू हले ना के त हमनी के केहू के फेरा में काहे खातिर रहल जा दादा हो दादा अरे जिया अब पेट भरत नु बताओ तो अब ठीक लागत है तोरा काहे हमनी के मतरिया बनावत रहिसन त महकत रहे कि अपने से बना के खाए लगली स अब बूढ़ा हुआ तो ओ सही कपार पे चढ़ल अरे चगल बड़ा संभार के बोल बूढ़ा मत कहो बुझल कि ना तोर माई बाप ना बुढ़ाई करे काहे ना कही बुढ़ाला मैथ कइले बगुआ कह तो कि ना कहू जा काम कर अपन काम कर जा मार दे का हो सो दे का मर बेकला हम तो सोचत रही कि एक पीस देबे के करा ना तू ही मार देबू खाइम जा काहे ना खाइम जा है चला इला का धट हट चला का जरूरत नहीं भाग बनाई नहीं क्या कहत तन बताओ ना बनाई हम चलावे उतर तू एही में सलाई बार दे जान जाइए बार दे खाइबे ना करबे हो गइल बार माई का जन सिखबू तुमने ना खुद बबे ही से लाजे ने खिला जतने बुढ़ा तड़ी होतरे इनकर खूब चटक मटक खाए के मन करत काहे तोर माई से ढेर बूढ़ बानी अभी ओढ़ पहन लेम तो तोर माई के फेल कर दे जा पहन ला उठलाली मार के चला ना रुका ना मतरिए से कहता हम उठलाली मार के चले चाहे ए तू सुरमा लगा के आंख में चली ए बूढ़ी दतरा ना कतना बोलती आई बोले दा हां सुना आ तू तो मौग नियर पटाइल बड़ा होले में व्यवस्था बड़ा सुना खा के कमंडल में ध दो जा घर में अपना हेलो ना रही ना बस बजुरी बाजी शिकार पर टांग दिया हां चचरा में तला लगा दिया छोड़ दा जब मुर्गा मछली बना के बताओ तब अपन खाए के बानी आ बता देख आज तब बनल बटे चटक मछली आज तब मिली उली ना हमनी के हम जाना था नहीं कि भूखे रहम जा आज भूखे रहम जा दोनों अपन बैठ गेल बावन जा चूल्हा भिरी अब चूल्हा भिरी से हट ना सकेलन जा कि हां हट जाई के पतो यो आयसन कि ना आयसन तना यति क के धइले बावन जा कि का कहे के जे दिने घर में मुर्गा मछली बन जाई ई लोग के पता ना का हो जाला बोलत आदमी ना हैरान हो गइल बा कि का कहे खातिर लेकिन ई लोग के जीव मानो तब ना बेशरम लेखा थरिया छिपा लेके बूढ़ा हो जान घर में ऐसा ना कबो हन दाल भात बन त लिया रे पतोहिया लिया रे निए लिया दुआर पर लिया दलान पर भेजवा देलै कमल ऐसे करी हन
का हो बचल उचल बा देखला चूल्हा फिर गोई रहू हैं खाता हूं जा बैठ के। कतना हरामी माई बाप बाबा सन बतावो ए तोर तकारी भात बनता जहिया नहीं खसर पहुंच चूल्हा बिरी मछरी मुर्गा जहिया बनता ओ दिन अपने ले बना के खाता वसन हैं ई सोचता वसन तो हमनी के ढेर चीज हम ज्यादा फायदा बाकी लइका जी हसन तो के ऐसन करेला जी कि धीप तो घर में भूखे प्यासे पड़ल बैसन आ सास या ससुर अपन खा पी के मार हेने ओने ठंठना देन जा बर्तन थरिया हम अपन संग के बाइसन? हम अपन संग हतियन के देखले में महतारी के कतना खा खाई रहली सन त हमर तनी बेटावा खा लेव लइकावा खा लेव हमर तो दू और कमे खाई ई तो अपने फेरा में अपने फेरम ना त तबे न दहिया ऐसन बनल बा। हां होई त देखली हमनी के देखली टूटल बनी जा देखली खइला बिना आदमी के जियरा छछन जाता है तो का होई जो भूख लागत तो ओकर मिलते नहीं खे तो खाली ना होई का होई बताओ बस जले हमू ताकतानी तबेले ताकतानी न त हमू भागम ना यार ना त फिर आइम ना। ना देखो हां इहे बतिया मानु खराब लग नहीं यार मैं तुझे हम गए रहे हो हम तार ना है ए जे का करता हो जब मने ओकरा नहीं क्या बुझा तो बताओ तो हमने के भूखे है तो तड़पड़ा त या ऊपर मुड़ा पर मुड़ा दूर जाने बैठ के बाबाजी खाता हो जा जा तो का करे पड़ी बाबाजी के ना दिमाग सठिया गइल बा बुझाइल। हमने भूख लगा कोई नहीं कि लालच में तनी की दे दी एक दो पीस तू कहे के देती है निमन आदमी फिर कोई रहो तारा के मिल जाई उ लोग के ना मिल जन जाई। दिमाग बा दिमाग पगला गइल बा दिमाग काम कर दस बा ना कोई बड़ी सन सठिया त गइले बानी वहां के सठिया गइले बानी माथा ओकर ऐसन हो बुरा नहीं गया कि एकदम कुल कचरा एकदम गंदा चीज ओकर माथा में हो गुल बा हो घोड़ा के फाट गुल बांदर आ गेल रहेला तनी मनी अति विचार अति नहीं लेखा कइले बिया ना बोल बा तू जाके बोल हम का बोली तोर पापा रहतन विदेश से आ तोर माई बोलते नहीं खे तो हम जाके बोली हैं न तो बोला जा खइला बीर मुआ दी बूढ़ी हमारा कुछ चीज बुझती है जाना एकर माइले कही एकर माइले हम ना कहे जाम जी कोइले काहे और कोई घर में नहीं खे का लोग करहनिया नहीं खे जाना त तो कह दई क दिना चली हो हम नहीं खे क दिन हमर माई से का उ सुधरी हमर माई कह दी एक बार तो सुधर जाई तो हमनी के कहने तो बोलम तो ठीक ना तोर माइए खराब लगी तो हम बोलत नहीं किए देखा छोट होके बोलत कना हो हो कनी के मारता नहीं उ अलग डरामा लेके आइली सनु माने के डरामा लेके एली सन हती लड़की खोइला बिना हमनी के बताओ कैसे तड़पावती ओकर तनी मने बुझाता हो एगो बाप हमर मौगा बड़ुए बताओ मेरा मौगा ना उमा मौगा बड़न मौगे नहीं खन आज के बाद में से दाल भात मांगे तो जरते दाल ना मुंह पर फेकन या पीठ पर तो कहन कि का पतो या कहत रहली ह ये कुल काम करबो तो ठीक कही आदमी दूगो जनी हन तब नु कहाई त काहे जा त तनी भौजी ले कह ना हम ना जाइम देखे कहीं रहू रे नहीं कह देखो कह हम कैसे कहले आज तो कुछ कहले नहीं के ये कुल कहन हम तो कहे जाइबो ना तनी सुतम पटाके देखो माने सूती हाँ। हन तो सुतला हो जाई खा तू जैसन तू जिदे आबा तैसन हम बानी खइला बिना मुआ जाऊ का कइली बतावा हो बुढ़कोकनी के या बुढ़ऊ के जब तक ले जवानी बा जब तक ले जंगारवा चलता ना तो अपने से बनावत ना अपने से खात ना जा आ जैसे ही जंगारवा बैठी तब कैसे बनैहन जा खइहन जा हैं ये कहले रहती बुढ़कोकनी चाहे बुढ़ावा कि हां रे पतोहर लान के देता नहीं बना दस कर दस तो ई काहे खातिर जब एहनी का चटक मटक खाइला होई ना दादा तब का कहे सके लड़ाई झगड़ा करके अलगा बिलगा बनावे लगे जा खाए लगी हस ऐसे ने के गति होखेला त कहेलन से गांव वाला महल कहियन से ना आई दादा देखा ना पतोहिए ना गति करत ऐसन हैं एही पे बोल उल देम जाता के खीस पिट में मर्दा मारिए दिया स त का करियन सहनी के हैं आ छोड़ा हटावा हो हम जब छोटका छोटकी बोलता ही नहीं खन त हमारा वैसे का बाटुए हम का बोल के करम में दादा हम बोले वाला के हनी काजी दीदी जी का हो ठीक होता ना कूल ठीक है न होता बोली ठीक होता ना हम का जहिया दाल भात चोखा बनता तो या बुढ़वा बुढ़न का बाई धलेता हया धलेता कनी के नहीं क्या छिपा उठत आज ये मुर्गा मछली बता चुहानी अगोर लेता वसन तो अगोरिया सन ना हो अगोरबे ना करिहन स ओहनी के का हो ये ना हो कि जीप के चटकार लेनी स्वाद ले लेनी आउ का हो करनी धरनी तो बा नहीं जब एनी के कुछ खाए ला निमन चिकन मन करी तब तुरंते का त कि अलगा बिलगा हो हम ना एक में रहम
नतियू कहाँ के मेरा हम नायक में एकदम एथी क के आदमी रखले बाड़न। हाँ अतना जान दे दीदी जी मन अनुसार के का कहे के मछली बनता आज नु देखम रसवा चाटे के ना मिली अब बैठल बा जो थरिया ले लेके हो त असरा का देखा तारू के हमरा मुर्गा चाहे मछली बनल बता हमरा के मिले दू मूड़ी चूसतावन जा मूड़ी मुड़ी ना कर पोछी मुड़ी गोड़ी सब चूस लेले होयन स बचलो होई का ये का जनलू ओकर हड्डी काट बच जाता हुए ढेर बा। अति आदमी करना समझ तनी लो। होता नहीं कि जितना नीक लागो अति लेखा अति करतरन आ बेटवा कहां गइलन हो का जानी कहां वाला हाँ तक ना बोलियन त का होई जा तनी फोन करे नहीं इनकरा भीरा कि ये रे धाना रह गइल न त समझ ल कि तार बाप माई के गतिये लिखल बा ना करम धर्म काय करम धर्म ठीक है होता है जवन धर्म होता सन आदमी तो जीवन में ना देखनी जीवन में ना देखल तो देख ल अभी ये देख ली हमनी के जवान जवान हो के कैसन बन जा बूढ़ बूढ़ के खैला के बल पर कैसन बाबा सन देख ली हाँ तो खाई बहिए न ह आव का करनी धर देख ली रउरा करनी धरनी ह का होनी के ह भरे बतिया बाप करनी धरनी देवा बिटोरनी सोने ए करे के बाटे हमरा भूख लागल बा हम नहीं की जाना हमरा के दे हम नहीं की जाना करे जबा खा जो हमार खइबे मने वो पूरा खाए जा पची का जाम तर करे जा खाइम हाँ खा जो जाके छिपा थरे लेके मांगे के नहीं खाए में जाई ना। मांगे मांग थरवावे जाई मुहावा हमरे में त काहे ना उठा के धके करहिया हमनी धके के पलट मांगे देली फराई हैं करहिया काहे ना पलट देली धके ओदी समय देखल जाई दोनों बूढ़ा बुढ़िया मार घिचता वसन अरे दादा खाली उनका पेट के भांसार हमरा त बुझाते नहीं है ये दादा आ ओतना ओतना मुर्गा मछरी है अंडा हलालन के महिले जाता ना समहिले जाता ना से एकदम में हां कहीं कैसे त पचा लेता ना बुढ़वा दादा के लाज नहीं के लागत घरवा में आवे में अब नहीं के लागत लाज पहले लाज लागत रहे आई कोची तू करतई रे बिना काम करनी के हैं का मेहंदी तो थैले बानी है ना आई मेहंदी आती ना रहेला खराब ना रहेला जाय दे हाँ तो अपना मन से दादा दादी करते ना ये बाल बच्चा ना करे हमार भूख लागल बा कपार दुखा जो थी निमक भात खा ले अचार ले ले जो ना हम ना चार भात ना खाई तो का खइबे करे जा हमर खइबे घर में मछली मुर्गा बनल बा हम खाई नीमक भात उठाम चापालवा ना नेहावा तो भगवे दौरे एकदम भगवानी देने भगबी जो हमने में ट्यूशन जो आम क्या चाहे आती आम ले तुर ले आओ जो आम तुर ले आओ चटनी पी दे तनी बाप रे बाप बेटा पतो हमारा पे एकदम बिल खिलाइल बाइन लोग ई निखन लोग जाना ससुर की हमारे कमीनी पर रंग करता है लोग हमारे ससुरारी में दहेज मोटरसाइकिल मिलल उहे अभी तक चलती है अब एगो के बेचब हमरो खाए पिए में दिक्कत होता बेचा जी आराम से 50-60 हजार रुपया आ जाई अब बम बम हमनी के दूना बूढ़ा बूढ़ी करब जा ससुर तारा हम एथी पे बानी हम आए पतो ऐठा तो लोग मुंह ऐठा लोग कतनो शेर बुढ़ा जाए मासे खाई घास ना खाई अब तनी शरीर अस्पति आ गो तनी चबिया हो गड़िया के जाने हैं के जाने रे तो हई कहां बैठा था ए जे कब कहिया ले बैठे लगल गाड़ी पर तू बेचे गिरबा तो बेचे के बा बेचे के बा हां तर माथा ने एक काम करत माने का भइल बा गड़िया में था बेचबो हमार माता का बने के करत हां आए तनी हनी के मुर्गा मीट बना के बूढ़ा बूढ़ी खा लेन जाता तारा लोग एकदम माथा गरम भइल बा माने गरम ना होई हम तो चुप रह हम वो चुप रहिया गरम सा कर ठंडा कर हैं? हमार दहेजुआ है हम बेची है चाहे के कबाड़ी में कटवा दी अच्छा हां तो बेच देबो तो माने तार हो जाई ना हमार हो जाई मुर्गा मछली खइबा तबे ठीक बा हां हां ठीक बा हम जा तो घरवा के लोग और ना कोई खाला देखे मुंह हैं? मछली खाली बताओ हई लइकिन ना खाली सन देख त माने खाली सन कि ना बताइबो हमरा के नतिन लगी तन लागी त माने खा लेना खा ले कौन हुर ले बता हुरल सब निकालो देखो देखो ऐसे तो डंटा ले कोनी हां कि मारा मारबे करिया सन ये ईटा बात बुढ़ापा देखो, मरवा देखो। मरवा बुढ़ापा कहा में। था बुढ़ापा में मरवा वो तू गिरावा तू जगह ठीक रही मरवा बुढ़ापा में तू गिरबा तू तब नु तार गोड़ा टूटी नु तब तार गाड़ी के एथी भइल बा ना तो बढ़िया से ले लियो लोग पिंसिना उठा दो हम जाता नहीं गाड़िया हाँ। गाड़िया क्या कहता कहतन बेचम गाड़ी रे बेचबा अबे चुप
धोई ना चले हम लोग द चबिया द जाती मुर्गा लेबे खागुला छोड़ चबिया दा चबिया दा त ई समझ जा फिर गिरबा खटिया पर त करबो ना करम जा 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 हां जा कले बनो हां जा तार के गाड़ी तू हने कोई सिखैले पढ़ैले का बा ओसे करत हो जा भाई बा लोग बड़का का दम तू है लोग होशियार बोले बड़ा के होशियार तार लोग से बा चलावा हाँ? चलावा चलाइए ले चलावा चला ले रुक जा मायू ले कहती बतिया नु तब तारा के बेचबा न बेचबा न हां जा तार कह बेचल हम रुक जा जा तू बेच तब तारा के बताओ चल सब निकल अब ओकरा का धरतवा हाय हाय मार मार तर हो हां मार तर मार तर आओ आओ ना आओ ठीक कहले बारी अब ना मार ले अच्छा अच्छा बेचब हो अब बेचब एकरा के बा बाप रे मिजाज तो एकदम हरियर हो गई खूब हम हमार मारदा खूब घचर घचर मछली के पीस घींचनी है जा हाँ बहुत अच्छा लागल हवे का करी हो का करी प्रभाव पड़बे ना करेला हमर धर्म पत्ना हम तो हम उनका धर्म पत्नी हई तो जौन कहियन जौन हमारा उनकर आज्ञा का पालन करही के ना बाटे आ पतो होता भाड़ में जाऊं सा पतो इनका तो कोनो मतलबे नहीं के कि सास ससुर खाओ चाहे बोहारन में जाओ आजकल ई बाटे तो हमार मर्दा हम जौन कमाओ कल जी मान लो कि कैसे तो कहल जाला कि ले ला लोग फोद ले ला लोग फोद हां बेच बेचबे करब ई का गंदा शब्द बोलता रहो का बोलला तू का कही उ बात नहीं के बोले के कहला तो के बोले के कहलो सा ई बात के कहला बोले के गाड़ी का होला ओकर मतलब का भइल जल्ला का भाई काट दे तलवारिया निकाल के काट दा बुझेबे ना करेला गाड़ी का बाबूजी गाड़ी तो बाजारे जाई चल जा पप गाड़ी पर का ना कहला कि तोर माई खातिर तोर गाड़ी बाटे हमनी के गाड़ी बाटे कही हां हमार गाड़ी बेच छबे हां बेच बेचम हां कौन गाड़ी बेच दे अपन गाड़ी बेचो अपन गाड़ी बेचम तो राउर अपने ना बेचे खाए हक बा हां तो तोहनी के थोड़े ना के कहता ना बेचे के का तोहनी के थोड़े ना बेचे के कहता रहा कौन ओसन गाड़ी खटारा गाड़ी के आदमी गाड़ी समझता ना हैं कुछ समझतो नहीं खन मांगतो बाड़न कि दो जा मांगतो बाना हाँ। के मांगत हटुए के ये मांगत मांगत है ना वो मांगत है यह फलाना बने की मांगत ना फलाना मांगत नहीं है ठीक ना तू लोग कहल तू लोग का चाहता हाँ। है बस बता हम ये कहल चाहत नहीं कि जब तक ले जवानी बा तब तक ले जब चिकन में खाए के मन करता टुए तो अलगा बिल्ला बनावत ना खाता रहता साफा के लिए अलगा बिल्ला हो जा मालिक हाँ? तू तू हमनी के अलगा करबी तू तो एक में होइबा तू हमनी के अलगा करबी हां हम करम मंगे में सनुरवा हमर बेटा डलले बा तोर भाईवा नहीं के डलले बुझाई ले रउआ अपन भाई हाँ। से डलवा कह रही का हमनी के थोड़े ना कहे हमनी के कहां पे मतलब कि सास संग है तना कर लेबे के बोला बू हैं का हम बोलत नहीं बोली ना का बोलत ना तू तो कुछ तू तो हमनी के लवंग लाची लेके आरती उतारा तारू हां हां अब तारी परीक्षा मत दे अरे हमनी के खाता नहीं हम चोकर आवत हमर के ले चलो ना होता नहीं हां चक्कर आवता आदमी कितनो खाता ना तो पियता ना तो चक्कर आवता ओ काहे ना को बोलो तो कि हम खियावत नहीं तो तोहनी के का होता टे का बोली हमको 3 से पतो है सही जबान संभाल के बोली ठीक बा बना कुत्ता हनी रो त बड़का कुत्ता हनी राउर तब तब ओई जरिया से ना हमनी के बनी कोई पर चट्टे गइल बा कोई में मरदा चट्टे गइल बा कुत्ता कुत्ती देखता नहीं जिबिया ना काट दे जिबिया ना काट दे ना तोहरे तो हाथ बा एगो हमनी के थोड़ा नहीं खे तो कैसे बोला तो ना हपटी ए कनेवा बोल ना बुढ़ारी में आदमी हमारी मर्द के आगे का पालन करता नहीं तोहनी लेखा रे बेशरम भइल बावन जा दुन्नु जना बेशरम भइल बावन जा काहे गोरे लका बुढ़ावा तो राखी है गोरे लका कहियो असाई बनी रोज मुर्गा मछली पूरी ससुर जात होई बाबूजी जा जा ये हमनी के बेवत ना रहल ससुर के हेंगा बैठे के हे लवंडिया बैठल बड़ी सा दुगो तयंगने ना होत होई कि बेटी पतो मत खा सना सास से बुढ़ा के जात के अथी मारले बानी आई भी इसी भके आई हमरा के डाटा चलाती है चिंता कइला कान दू थप्पड़ घींच देला ह अब कितना औरी मारती ये संस्कार आओ मारला आओ ये सिकल बाड़ू मार दे आव आव फुटर फुटर बोला तारू आव खाला स्कूटर बेचम हां बेचाई हां हां स्कूटर तारम बेचे
तारा बाप का तो बेवता नहीं खे तार बेवता भइल बाटे तो अपना नजर चले ये कनी के बमवे तो दोगला भइल बा बसन क्या अपने आई त नैहर केला जाए बियाह कर के मैंने नैहर जाए खाती वही का तो करे जो तो ताला कर दे चाटा तारू जा वही तो लवन के दूसरा भाई अब बापा का गुजारा ना करी बुढ़ियो हां तारा मछली मुर्गा का रे बुढ़िया का बुढ़ी कहला ये दादा कि गोतिया नैया के जानो दे देबू त ना केहू होई केहू ना होई ऐसे कि घर ही के लोग जब नइखे होख त बाहरा के लोग का होई बाहरा के लोग सोचे के ना चाहिए 1 मिनट खातिर सोच ल कि का जरूर महातारी के बोलावत ननद नहीं आइल हती ननद आइल हती जौन घटल बढ़ल रहते हम कइले रहती तो एगो अरखी में इ नहीं का लइका होखे के बाटे महातारी बोलौले बाड़ी महातारी इनके फूले पर सुताई गोतिनिया नंदी इनके कांटा पर सुतैले रहती स का हो कनिया का करत अड़ू मर्जी बाटे कनिया जी दीदी का करत हो दादा का करी जवन लिखल है तेने न करब अब अरे हां ए बचिया लिखल के केहू काल कहाँ सकेला गोतिनिया कहाँ बिया आय हमर त लागेला के तेज तराज बिया तारा से हां जे ये दीदी कहे के ना चाही एगो बाते का बासन कहतनी सुनत नहीं खाना दीवार का कान होला ना कहतनी ये लोकता ननद रहबे कैली ह एक एक सरुआ ना रहली ह घरे में परिवार बटलही बा महीना दिन खातिर करले तो ना हमर नंदी आइलही काहे नहीं देखी घरवा से का सुनी दिहला की डरन महातारी बोलौले बाड़ी के सौरी लिपियो त देबे के पड़ी अरे अच्छा। खुशिये से ना लोग देला खुशिये से ना देला कि बेटीवा मंगले रहती तो हसे बेटीवा मंगले रहती आ कैसन मातारी बिया की बेटी घरे आवत ये दादा सुहो सौरी लिपे खाती आइल बाड़ी आइल ओके बाड़ी। पातर कर कनेवा ओके पातर कर जान तड़ू जैसे यहाँ आँच लगी न तो सूखी न तो झर मन तुरंते हर मन झर जाला ही आ ना ऐसे पातर करबू तो ठीक रहेला कहते न कि सोची कुल हम करतनी कुल हम करतनी हम मरद करताटे काम धंधा आज महतारी बोलौले बाड़ू तो हाँ। इनी करतड़ू छोट हो ये देखावे खातिर न कि हमार केहू नइखे गोतिनिया करत। नइखे करत नइखे करत घर में हाँ ये केहू देखावत हम तो तड़ी। कहम कि ये बड़ी चलहा के बिया चलहा हाँ के बिया। बहुत चलहा के बिया तनी मनी चलहा के ये बिया दादा दीदी बुट भर का देखई के बिया ना होला एगो गाना में रह के केरैया भर का ननदी बोलावे बानर भैया त केरैया भर का देवरनिया बोलावे अपन महातारी हुए हाल भइल बाटे एकारा हम त नइखी बोलत त मन से का बोली का तू कइले बाड़ू हमर संगवा तू हमरा के मनबू तबे ना मु तोरा के मानो हाँ देखो एक हाथ ले ताली ना बाजेला दोनों हाथ ले ताली बाजेला जब तू हमरा के जी हुजूरू करबू तो हम तारा जी हुजूरू करब हाँ एक बार एक मिनट खातिर सोची कि महातारी है जा महीना 2 महीना रही तो हलुके ना होई हाँ, का जरूरी तब बा का? जा 2 ये महीना के दादा महातारी एगो हमनी बोलावत। के मातारी हो कनिया में आतना रोवत रह गइन जे बिलकत रह गइन जे के माई आव ना तक साफ मातारी कहले कि ए बचिया देखो अपना घरे बना रह जा भगवान बस। भला करे से बना रह जा ओइसन निपुण दिन रह जा नतावे। हमरा से मतलब नहीं खे ओसन दिन न तावे कि हम हम घरे आए आई हाँ सब कहले कि पानी पतर पिए के हइए नहीं खे बेटी घरे तो हम आके का करी उहे ना बात बाटे दीदी जी उहे बात बाटे लेकिन लोग के समझदारी नइखे समझदारी रही तो बुधे बिना कुतिया न उघार रहेले नहीं तो ठंडी में जाके पुअरा उरा में ना ढुक जाई हाँ तब का करबू हमरे देवरनिया के कौन महीना चलता हो करने में का जानी कहले कि सतावा चलता टे सतावा तो सता बहिन उहिन ना रहीसन के मातारी के बोलावतिया मतरिया छुछे बेहर बिया तबे ना छुछुआ चलेला से सिया हियो चटनी हियो हम्म। चाचा के तो खले हाँ हाँ पापा हो कहाँ सकता समझेले? लागेला तार लइकिया के बड़ैया में आई रहे लागत रहे ओइसन में ना ये दादा झरले रहे गुलाबी कलर बबरी आई दादा तेरे नाम का बबरी झरले रहे 16 साल हाँ, के बिटिया तब का? हियो ओकर आगे बिटिया फेल बाड़ी चलबू बधारी का बधारी जाई जा तनी आम सा टूटता। भात आ सब्जी बना दे का करे आम टूटता उनका के जगला लाल के सही हाँ
जेती तो जरूर खट मीठा भर मिलबे कर हाँ तब का वो तो हम हाँ? वही कहे खातिर अच्छा। ओइनी हो करने चल और तनी, देखो चल तनी, तनी। तारा से हमर दिल प्रेमी बाटे तो कुछ बतिया कहा जाला तन तरिया आय? लियो करी हाँ तरिया ल अपन देख ल आओ तनी, आओ तनी, अपन चली। लइके से बोला हटा दी ह न चली कनिया तनी देख लई हमरो घरवा में महतारी आइल बड़ी त देख लई ढुक ढाक के दर देर पटीदार गांव नगर हंसबे न करी जे महतारी केहू बोलाई त लोग बाप हो बाप बेटी की है आइल बन त बुझाता कि अपना घरे बानी जब एजे रहे लागम त तब त लागी कि हम यही जगह बसेड़ा होई ऐसन होखे लागी बाकी फील नहीं के होखत कि हम बेटी घरे बानी बुझाता कि हम अपने घरे बानी कहाँ से होखी हो जब सास रही ससुर रहतन तब न होखी कि चल तनी डर भय बनल बा कोनो बात के बाक अरे मान ला कि जैसे ई हमारे बेटी बे वैसे ओकर दे आदमी बाड़ी से उहो बेटी लेखा बाड़ी से तो तनको लहई अरे अब मन जरूरी बटे मन हम पानी देखो पेट आराम तो से पहाड़ भइल बा अच्छा अच्छा जाए तो पहाड़ भइल बटे तो कहां ले आ गए त हाँ, बैठा हमरा के आओ जस पेटवा अरे निकले रुक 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 आइयो दादा बैठा बैठा आराम से बैठा आइयो मैया का करबू हो जेतना के देह नहीं के उतना भगवान पेट में निकाल देले बाड़न ए माई लगा त बबुआ ना बैठो कुछ ना अरे रहे दे रे गोबर के हवे छोड़ दे रहे दे लगा त बबुआ माई 6-7 किलो के होई ना आई रे बौरा 6-7 किलो के होखी रे निकले ला लइकन के ओर के होखेला हाँ केहू के लइका पेट में रहेला केहू के कमर में रहेला ई सब होखेला पेट में बा ना? हाँ तार पेट में बा फेकल में बा। आ ज्यादा नाती होको चाहे नतीनी होको भगवान कुछ बढ़िया से सही सलामत दे और का एथु का जरूरत रहा पानी लियला के बतावो ना पी ल महतारी बाड़ू करे धरे जब ससुरा में आइल बाड़ू तो पानी पता हमारा नहीं के लेकिन बुझात रे बुचिया कि हम समझिया नहीं आइल बनी हमारा ला आई हो रनिया और कहो बचिया आ ये दादा रे बुचिया अरे आई हमरा में रुक रे नई किसन है तारे मुंह आव रे हमरा से ना होई देखा है देख यही से नु तारा के बोलाइनी हां यही हाँ हाँ बोलाइनी हां हमू कहत नहीं कि दया दिन बड़ी सा कह दिया सा लेकिन जेतना हम कह देबो तना दया दिन करिया सा हो हां आई हो दादा हो कहो। चाची माई मत बरवा खींचा ए दुखाता चाची फुआ के ना बुलाइलू हो फुआ के नानी का के बुला बोलाई लेलू का फुआ के बुलाइबे ना कल फुआ न सौरी लिपि काहे खातिर बोलाई काहे हमर महतरिया नहीं खेल लिप सकत त महतारी हमारा आई माने ई जरूर थोड़ा नहीं करे बुचिया की फुए करेली सा आर त ले गवा तोरी फुआ के नाम आराई ओई हन तोर फुआ ओई हन तनी हमरा हम त लइका के देहिया में तनी घी घसम तेल ऐसा ना कह नानी फुआ जब आवे नु तब करेले हां ऐसा नहीं के कि नहीं के कइले तू ही जानता रो तू ही हमार मालकिन हड़ू घरवा के सास ना हड़ू कि तू ही मैं जान जेबू लेकिन हाँ बुझाता के अपनी अजिया का संती ये बोलतिया बहुत बोलतिया पटर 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 पहले तो हमर गोड़ ना बोला फुआ के पहले तो हमर गोड़ ना लगल से एकर माई का से पढ़े जाले कि ना मैं उहे पैसा खबो भैया अच्छा ज्यादा पैसा ज्यादा केहू अपनी बेटा बेटी के अरे बाप रे बाप संस्कार जैसे ना बोलाई बुरु का मम्मी ले कहतन रुक जा अरे तो तोहनी के बोला के 10 अनेक एकर माई का देले रहे रे का देले रहे एकर माई कुछ देले रहे एगो लुगा पटर का देलस एगो लुगा पटर का देलस ना एगो कोनो बात के सुन ला। बोलाई ना कोनो हाँ कुछ दे मन में ये लोग के चलो ताटे ना कुछ न दिह का दे घेवाड़ा हम करबा उली ना यहन मजा मारे दे तनी घेवाड़ा ले लिहन जा लेके जरूरत चलो त चलो हमर तनी तेल लगा दे हाँ हाँ चलो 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 चलो, तनी हमरा तेल के लगा तेल के पानी तनी सुगर करो। आदि तनी पेट ओट चलो त चलता खड़ा होके हमरा के उठावा चल अरे हम कुछ अपन अपने ना बाड़ू अपन बाड़ू त हमरा के सब करब धरब ए ऐसा ना कहनी हमी आ के इतना दिन में कुछ बन बिगड़ ना आई हो दादा। तोर पापा कहत रहन कि तोर लाज ने खेलागत समझिए ना जद मगर लइके हमर हो हालत में भी आहे में लाज काहे ना कहली कि उ आया से त तान दे हस लइके के हमर दुख होई हम कहानी रे कर अरे मरद मेहरारू के दर्द का बुझी चल अरे बाबा हई देखो त धरा देला से एगो बिसु कूटे हैं आ धर रे टुकुली खाना खाए आई दादा ये का है फार फार के मोय बिस्कुटिया ऐसे ही कह के रख दे एनी के का बा हो जे के कीनता लावत धरत त उ न जाना टुए हैं
एकदमे थी हो गइल बाटे बुझाते नहीं के घर में का होई का नहीं होखी आ जीव निक नइखे रहत का जनी यो का जन कहां त गइल बा न ई बाहरा विदेश चले त उन्हें ठीक रहेला दादा घर में आदमी रहत एकदम बुझा लगे एकदम साफ है एकदम टेंशन रहेले एकदम का टेंशन हो गेल कामन छी के हां का दिक्कत बा का खाए पिए के दिक्कत नहीं बा ई मिलत? बताई खाए पिए के मिलत बाटे तो रउआ खाइल नहीं पियनी ही हमार छोड़ा ना तू खइला हमारे को छोड़ा ना जब से रउआ ना खाइम तो हम खा लेम तो सब जाके बहरी रउआ कहे लगम कि देखा ना हमर मौगी हमरा से ना कहेले हमरा पूछी तछी चाहे ना अपने लेकिन भर थरिया खा लेही हैं हम ना कहम ये जाए हमरा काम रह गइल बाटे जब शुरुए से ई घर में जब से आइल बानी तबे से हम नइकी अपना मन से खइले पियले रउआ खइले बानी ना, तबे खइले बानी ई बात के तब बात हम काहे खातिर थी करे जाई हम शिकायत कइला है करी ना कबहू कतही तारा गांव में ओके चाहे कोइले टोलो महल में कही ना हम तो कबो कहले में तना जब ले खाई ना हमर मेरा रू खा लेना कहले भाई कि ना आई देखा तनी पैसा के जिए न करतिया का बिस्कुट करबो, फाड़ला का सिया करबो? खइला सिया आ इतना रख के कहते कि हम ना खाइबो जाए दो छोट अभी लड़की बिया ना बुझाई अरे बाल लइके बच्चा हमरा सब के रहते। एकदम एथी कर धरी धरी सधारी धरी सधा दिखा धो तो फिर बाद में मांगी तो ये दियो हां तो मंगबे हाँ। करी जियान करबू आज ये कहनी कि आई रहन है संजय आई रहन का कहतो बाहर जाए खातिर कहत रहन तो बाहर कैसे अभी कहतवन चल कि ये जाइबू? भौजी शशि भैया के कह ना आओ से भौजी। जाई हन काजी टिकर बबुआ बड़ा दोनों बेकत कदम फैला है देखो तो मैंने कहाँ जाई तू जाई बे दूसरा फिर आई दादा तनी ओनिए रही जी एकदम मूछ पर बैठे खातिर बुझाता कि हम एकदम सटल आवत तनी अपना तो भारत के तई समझ आ तो घाम रोधक दवाई के फेरा मेरा होता है कदी हां हां तो घाम ई लागत का तो का कहला? करबू दवाई होगा वाला ऊ घाम कैसे लागेला ना कमा कइला को नेट पीएम के यही से ना कहतनी हम एकदम साफा एकदम परेशान हो गइल बानी खाली दारू पानी पिए खातिर बाटे आओ कोची बाटे बाहर विदेश जाई के नहीं खे हाय खइलो बिस्कुटवा काहे ना ली? हाय देखते के खाई अपना त जियान अब देखा मरबो मत कर लेके कहां अरे हम मार दे हो मारल जाला रे चाचा नु रे हैं हाय जियान करबो इतना अजी बबुआ जी बाद में खाई आ रउआ पैसा देब। अपना सास के बोलैले बानी जी सेवा सत्कार करे खातिर डिलीवरी मेहरानू के तो सास के बोलैले बानी ई ना कि बहिनिया के बोलावेला रूम्पा के बोलावेला हैं रूपा के बोला दे। कंपा के बोला बहिन के नु बोलावा जाला रे 100 रुपया लिसन त बोलाओ तो सास के हैं हां सास सास ले हमारा प्रॉफिट नु बा का प्रॉफिट भाई का कहता का फायदा सास हमरा का फायदा बा हम जानता नहीं का फायदा बताओ तो हां सास स्टाइल बड़ी हां 100 लिपि है हमर बेरा के हाँ। तो हमर बेटी की लिपि रही 100 ठीक लिपि है तो लाजे ले हाजी तो कुछ मांगे है ना तो इहे बचाता बहिनिया के ना हक भइल आज पतिया के दिया भाई ढोल लावने ढेर चन्हा के बाबा वो तो खिसियाई ताइबो ना कर देखियो फिर अरे सब आगे कहियो। सब मना ले हम सब मना ले और भगवान के दया से निके निके हां क्या हो जाए तब देखो कितना टाइम बा टाइम कितना और का बा टाइम बा मौ इनकर भौजे ना कहत रहे कि 7वां महीना चलता टू हां साढ़े तो हम 7 महीना डेढ़ 2 महीना बाद इलाज लगे हां तो ना ते इतना पहला हूं बोलावे के ना चाहत रहे काहे घर में बड़ भौजाई नहीं खी हैं भौजाई ना कइले रहती अपन बहिन के बोलैले रहती जी बेटा हुआ लेकिन के केकरा के साथ दे वाला बा मुंह पर लोग चिकन चुप रही रार भौजाई उतना दिन से कइला धइला से आउ आज खराब हो ना बबुआ गई नाम लेनी जे करेला रे बड़ भौजाई नु समझ मातारी दाखिल होली सन ई समझ जा तो मान ला कि सासवा के पता चलल उ दगो लगरा तोरा का बेलाई ना नो ऊ बात ना हुआ भी लेकिन जकर हक होला ओकर के बोलई नहीं बहिन के इंतजार बहिन रहेला के साली के हाँ। सरहज के हक हम इंतजार तो पहली रहेला। बार सुनत नहीं के सास आइल बड़ी सौरली पे हाँ। वो बेटी के अपना हैं जोरे टिकार इनका खाली सासु वही- यो ये छुदुरे है ये दूर है ते कुछ हाँ। है हमारा देखो भौजी सास नहीं के बाड़ी जोन दुख सुख कहे के बा सुने के बा हाँ। बेटी से बोल के बबी बोल का दिक्कत बा घर नहीं खन कवरल हैं टॉप भी बोला दे बहिनिया के बहिनिया के दुख लगी बोला दे अरे ओही हसनो सास हमरा के लागत है कि एकदम हमरा के बात कर दी है आ देख अच्छा सास से तो इनका बने के लगा। सास का आस मिला था ना जी हां ई बात सास ले हमरा आस मिलता मिलता ना हां मेहरू मनी रोग भी है अच्छा ठीक है बात जाए ठीक दीदी, है हमरा बात। के बारे में बोला और चिंता मत करी हम लइका हॉस्पिटल में ना होके दे है ना ई अगला में पक ददी के बात करी कि वाह मम्मी जी रो तो बड़ा
परोपकार के काम ई करता कुल बा पुरानिया लोग में ई बा ई सब जाने लीजा कैसे का रोज बात हो तो गावत तो आगे ना मथरी रोज अब हमन यहाँ आदमी रही तो दर्द होई तो हॉस्पिटल लेके जा जा बेटा जा मेनू ले जा चीर फाड़ खाली देता फालतू बोलेला नहीं कदम हाँ नहीं जाई तो पूरी खोले बाऊ नो हाँ बुझात नहीं खे कतना नहीं पूरी खइले बाड़न बताओ यही कोनो बहन खिसियाली सन अब हम कहो तो तार देन छूटे रही तो तार माई के बोला त हमर बहन खिसियाई बे हमार माई वो हमें के नहीं है छुदूर नहीं है चली खाई चलो, आइए निकालो, निकाल दो। कर खाना बाप रे बाप, लड़की के तेल लगाव, लड़की के हई कर, लड़की के हौ कर। अच्छा जाए तो जदिन बानी तदिन कर तनी अपन दे छुट्टी आ सौरी बीती अपन जाइब घरे। कहां से कि हमरो एक जना कहत ना कि तोरो मजे ना आवत समझियाना में बैठल बाड़ी तो अब तो लड़किया का दर्द दिए, लड़किया का महतारी ना बुझी हो, बाप का बुझी। आए बाप के तो कह का तो सुनी का दमाद ज्यादा कौनो बात नहीं खे दे आदि है सब यही से आनी ना तो सास रहती मम्मी तो जी बड़ा खुश लागत नहीं पाहुन का बात बा। अरे दादा कहने की हम बहुत खुश बानी जी। ठीक है काहे काहे खुश ना रही बताई। अच्छा सॉरी से हमारे एलमनी यही से अरे तो काहे ना हम अरे मैं एगोरी बात बा कि हमार मेहरारू माने एथी भइल डाउनलोड रो पागल हो गल ना नहीं काहे माने हे कोइले रहतनी माने गदम मेहरारू हमार डाउनलोड हो गइल है और फॉर्मेट मारे खाती आ गइल बानी माने 100 रुपए खाती काता ना हो बते 100 रुपए के कहत तब बुझाता लेकिन हौ फिर में क्यों तो भाषा बोलते उहे माने जानते बानी रौरा तो माने कि माने हम माने बच्चा के थी कहनी और माने उ जन्म देली और वो संभाल खाती आ गई हां त का ली अब महतारी ना संभारी का अब राउर माई रहती त ना आती अब भाई भाई कुल करी हां सहा है दू दिन हा का तब हमर विश्वास बा महाराज रोवा अगर हम 4 बजे लेके ओकर बांध तो दौगावे लागत नहीं। हां त का ना हम चाहब जानता नहीं हम चाहम के हमारा रनिया के दुख हो ऐसा करे के बनू कि घर ही फल फल लइका हो जाओ फल घर माने घर ही निके निके लइका हो जाओ। अच्छा कोशिश बा कोशिश बाटे मान कि 10-12 हजार ऑपरेशन मान कि 10-12 हजार रुपया ऑपरेशन में हम दे हब ओहे रउरा खातिर कुछ हम गहना सना ना बना देबे। आ देखी पाहुन अब आइल बानी तो अब तो कोशिश बा अब यही से बाकी एक बात नहीं रउआ लागी ना नानू कि माने सास होई रउरा आता ना रउआ अभी पर्सनालिटी है बाल्टी क्वालिटी बाकी क्या कहे के ई कुल का कहतनी अरे उतना खानी पिए नी उतना शरीरिया के कई देखी हां सोया और अब कोई लेना से जे पके करा खाती मरम मिठला होता अब देखी मजा एगो बात बता देता नी ये तना के बात रहे ना कि ले जा मुंह बाबा मुंह में डाल दी ना बस पता चलता कि गोइल हमारे में हम अपन दिल के बात कहें का बोली अरे दिल के बात कहीं चाहे बिल के बात कहीं अब आइल बानी तो सुनही के ना बाटे बोली देखी ना कहूं आ कोही नहीं जा के बा हम ही रौरा ना बानी जा कोही हमारा बड़ा रौरा निक लगी ना हां त एमे का खराब बाटे निक बानी त निक लागत तनी एमे का बाटे दी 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 ला जा तनी और कुछ में लाज नहीं खे मिठाइया खिया में लाज बाटे लगी राउर पर लड़की प्रेग्नेंट हो गई है और अब हमार संहारे खातिर आ गनी बहुत हमरा आराम मिलता जानी बहुत रहुए हमार एकदम इतना मदद करते नु कि का कहे के देखी भगवान से मनाई कि भगवान हमके लमहर उम्र दे कि हम संहारी लमहर उम्र के काम नहीं खे लमहर उम्र होला नु तो लोग लथरिया जाला कैसे कहली आनी आवेला बुनी वाला बस पटा जाला उहे मजा चाहिए एके पैक जवानी निखरल आ जवानी के पानी झरल बस अस्थिर आ जा मम्मी रो खिसियत नहीं मम्मी खिसियत नहीं की लेकिन मम्मी जब बोले रखी ना तो रौरा खिसियाला ना होगा खिसियाई ना चाहत नहीं कि हमन के जहां ले बात जो हिले रो हो जनी ठीक ना तो जाई त देखे बरत नहीं हमरो गंदा गंदा बात कहे आवेला जाई त
तुम कई घर में सुता बेका करती है चल जाए आओ तनी रुक जा। बाप लागता कि माटी कोड़े वाली जेसीबी है पीछे से लागती है ससावा तेरा के 100 रुपए खाती बोले बनी हम हैं कुछ दिन में पता चले कि तोरे 100 रुपए लगे जा यही से देखो जोर जवान खोजे के चाहिए सास अब बाकी अब हेने सब अब मैं तब 7 महीने 8 महीने से ओकर एथी बन बा कंपनी बन भी है तब चलो भाई सास पर डोरा डल्टी डाले दो सास ले प्यार मोहब्बत होई तो लिख ले फिर इनका कंपनी बन हो तो फिर उन्हें चालू हो जाए डबल ड्यूटी की सागो सब्जी के काम हो जाओ एक तो संदेह ही बाटे आई आई में आगल मछरा मछरी अरे बापू बा अब तो खनही आवो ना उनका रखे आ धोवा या बनावो आई इहे ना बात बाटे तोरा मुंह में रस ऐसन कुल पियार के आके हम कहाँ फंसी गईनी आइल हवे बरसात से ली रौरा खाती आइल बाटे ली बनाई या खाई या खियाई बाप रे बाप कहा जाने केवनी बेरा का आई रहल हवे केवनी बेरा का बेचाए आई रहल कि कहाँ से आई रहल आई ना कि खोली दी ई कुल तो बुझाइबे ना करेला रूप चंदा दुखे में चंदा आई बा मछरी है अरे बाप रे बा अरे पूछो ना तो कहानी की अरे आज बनी खाना में कि ना बनी लिया बता लियल बना है तो केहू दाले चावल बनावे देताटे सोच से ना कोनो तेने तरकारी बनावे देताटे के करा के जा के सुनाव ताटे अब जेतना तहल हक बा उतना हमरो एजा हक बाटे केहू के बोलो बेटी ससुर में आके हक जतावत ई अच्छे न बात बा जेतनी बेटी फूलल बिया ओतनी महतारी फूल गइल त कौन बात बा केने बानी ओहो आय दामाद रखनी कुल क इहे न बाटे दिन दशा आ ई जब रहना तब रहना अब हमर मरद हो गइल बना कैसन तुम लोग बाड़ू जा माई बेटी हो कैसन बनी जा कैसन वही मर्दा दीवार से तो वही परी क्या मर्दा चीज पर है बेटियो रहती है वही मर्दा पर महतरियो रहती हमर मन लो भागल उनकर पर ऊ लो भागना हमारा पर तो जब लो भागना तो प्यार होखबे करता गाड़ी लड़बे ना करी हाँ हाँ अपनी गांव ही के खिलाड़ी रहलू है ना अरे हम अपनी गांव के खिलाड़ी रही चाहे ना रही वैसे तार का फाटा ताटे नहीं हमारा का फाटा वो हमार सामान लुटवाई बर्बाद करी का जरूरत बाटे निक बाउर मिला ताटे खाए मिलो चाहे मत मिलो हम मरत हम जोन कहम तन करी चंद्र का मिठाई मछरी मिला ताटे रम कहौ त नखे आवत रूप चंदा होत राम चंद्र होताटे रूप चंदा मछरी के हई अरे जाए के टिकटो काटल जरूरी बाटे कहवा जाए के बा अपने घर दुआरे अब घर जातनी हम काहे है जा ए जे मने लइका बिया के हिस्सा लेबे के बका अब ओतनो से केहू भागल बाटे ये तो कहतानी कि केहू उम्मीद मत रखो केम केहू के बना के खियाई काहे के हमरो दूसर ते करते हैं बाटे मातारियो डिलीवरी हो खावती है या के 75 साल पर काज ने कहां गना पानी लिया के देतन तो धोवती है छानती तो कोनो बात ना हमर मर्दे ओइसन बाटे चूंटी नियर मुहली वाले तो ये निमने रही तब का अरे भाड़ू बाबा मर्दा टिकरा आव नती उतारा के हिंगा ने बोलब तबे तू सुनब हां मम्मी जी अब का मम्मी जी अब मेहर है त मेहर कहे में लाज लागताटे अब काची हम कह देनी कि जब दामाद रहन तब हम पति परमेश्वर हो गए बनी बबुआ जी खूब ना खेला खेलने बनी एक पापा यही से तो ननद के पानी लिया हुआ कर कलर चेंज होताटे जा धोई धो मैं समार त मर्दों के संभार देहला ई ना अब हमर गोतिया दे याद हो गइल बिया ए जाको ठीक ना पावर बा तब नु ऐसन इंजन हैं अरे इंजन का त गिंजन कह दी हला अब का सुनना ना एक बात कही नहीं मेहर मौगू का ए बोला हमारी मर्दा का मौगू मत कह बुझाइल कि दू नहीं पर चढ़ बड़ा गांव फर के मर तड़ तू हमर लइका फेका बिना खइले ना रहियो स ठीक बा गाय फट तब सिया वाले तो तू रह अपनी सास के लेके अपनी मेहर के लेके ठीक ना जोन करे के बताओ ना दफा कर अरे दादा देखो भौजी तबे कर मतलब पहले के रखनी ही आई जगन फुलल बाईसा होई ना रखले बाईसा होई जाना तड़ी सा ठीक होता कर बाबे हां आई मौगी आ गई मर जाई दादा मर जाई अरे नी करतनी अरे बाप रे बाप अरे पनिया ले आई धोई बबुआ पापा जाई
जब वो बाबुआ के पापा कहत या तो हम का कहीं बाबूजी कहीं कि का कहीं उठी जेने बुझाता ते ओने कहल उठिए। अरे हमारा के उठा के उठी कि मुआ दे आई मैं- कनिया चाप के अरे उठ मुंगाइए दलो अरे। कमाओ कइले बानी का रे माई तो अहे। ठीक कहली ह के हमर सवात बनत आ। आई जा अये मेरी अरे आराम से एगो काम ठीक कर ना बा दू एक एक आदमी से दू आदमी लोट बा आय अब का चाहिए हो जो तू हो अरे चुप रही ना रौरा ढेर ना बोलन हाँ। ढेर ना बोलन नहीं तो हम का है? जब खुल जाई ना का खुल जाई त डेरा तनी का भी है सन पे पानी तब जे अपनी बेटी के थरिया छीन के खाता हम अपनी बेटी के उ छीन के दूसरा खाई के ना चाहे छीन ना के खाई खाई। कार नहीं ना छीन के खात दादा आई रे हाँ? यो हम ना जिया देखो हम सुमारे तो एक चुरुआ पानी में डूब के मर जाए अरे मेहरारू पानी में डूब के मर जाए आहो बेटा हुआ यही का गलती तोरा में बा तोरा में गलती बारे तू अपन साड़ी हमरा के काहे पहिनावली तोरा के हम तू अपन साड़ी हमरा के काहे पहिना के सुतवले रही रे के पतो ना चले कि ना सिलेंडर कौन बा डबल सिलेंडर कौन बा राती में ठीक पूर्णवासी के रात रहे बुनी पड़त रहे झम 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 साड़ी पहले ले रही यहाँ के एक और हम जन की मौगी है तो एकदम उठा बैठी हो चुतिया न त बनाई चुतिया न त अच्छा बनाई ऐसा शरीर में ना चुतिया न त उठा बनाई बैठी हो गई बुढ़िए पसंद रहली आई त सट्टा काट रहल लवाड़ी आई है दीदी जी लास्ट अब का यही से नंदी के ना बोलाइलु ह नंदी के बोला देलु तो करावे के पड़ल रही लास्ट अल्ट्रासाउंड करावे के बा अच्छा हाँ लास्ट अल्ट्रासाउंड करावे के बा का कहल चाहत रहा मार देबी त हमरा से बाउर के ना होखी इहे सोचली है अब छोए लग बा ना है चली काम करो। अल्ट्रासाउंड करा दी चलत नहीं खे रुको ना अरे दादा 100 लिपटिया बना मातारी दोनों आदमी मातारी 100 लिपटिया अरे समझ लेबे के अपने में अरे ये सिकर तरा ये हमरा के तू सिखावा तरा चलो नहीं हम लइकन के खाना बनाई खियाई ए मेरे केस कर अरे अरे अब का करब कब ए का जे करब, हम मरत चंद्रमा नहीं आई मछली आई हम मरत नहीं त नहीं के बुझात आय नाच नाचा जब अभी ठीक हो गेल हाँ, ठीक हो गइल त का एक तीर पर दू निशाना एनियो मजा मिलो ओनियो मजा मिलो का चलो पहले अल्ट्रासाउंड करा हमर चलत नहीं खेले अब हेने ई धरती टिकल बा दू गो टिकुली एगो तितली पर हैं साला क्वेश्चन नसीब बाकी आई री सासली 100 लिपे यही डाउनलोड हो गई चलो सारा पाई दूर 100 लिप सर का करी अब हम अब एक महीना घर से महीना निकल तो लोग हमरा के भेड़ुआ कही